जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर मिनी व्लॉग में। संगवारी हो, मोर मिनी व्लॉग और मोर व्लॉग मन ला ना मोर हस्बैंड के दोस्त के मम्मी मन देखथे, तो आंटी मन बोलिस कि बस अपने लोग ही अच्छा अच्छा खाते हो, हम लोगों को भी कुछ बना के खिला दो करके। तो संगवारी हो, मोर हस्बैंड ना बहुत सारा गाजर लइसे, वो बोलिस कि आंटी मन ला गाजर हलवा खाना है, तो ओकर मन के डिमांड से मैं एकदम गाजर हलवा बनाना स्टार्ट कर देंव संगवारी हो। यहाँ पास बहुत सारा, और आप मन देख सकते हो, यहाँ पास मैं खोवा भी बनाओं संगवारी हो दूध पाउडर से, एकदम ईजी है ओला बनाना। ओकर बाद में जितना भी गाजर ला किसे रहों संगवारी हो, ओला कढ़ाई में डालेंव, लेकिन पूरा कढ़ाई में आबे नहीं करत रहिस, फिर आधा आधा करके डालेंव संगवारी हो। यहाँ पास दिखात हों मैं जो खोवा बना रहे ओला। ओकर बाद बहुत सारा दूध ला भी यहाँ पास गरम करे बर रख देंव संगवारी हो। ओकर बाद दूध ला डाल देंव मैं यहाँ, इतना सारा रहिस हे संगवारी हो, आप मन ला तो पता है गाजर हलवा कितना पकाऊ रथे, पकात पकात मैं खुद पक गे रहेंव, काबर कि बहुत क्वांटिटी में रहिस। ओकर बाद फाइनली मैं डाले हों मैं बनाए हुए अपन खुद के होममेड खोवा अउ काजू किशमिश और इलायची पाउडर डाल के एकदम हमर गाजर हलवा टेस्टी टेस्टी तैयार हो। आंटी मन तो खा के बहुत खुश होगे संगवारी हो, खुश होके मोर बर 2 किलो गाजर फिर से भेजवा दे कि हमन ला फिर से गाजर हलवा खाना है। तो संगवारी हो, मैं सही करे हों या गलत करे हों, आप मन कमेंट करके जरूर बताओ। वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब करो। बाय बाय।